न्यूज़ 18 जम्मू दे खास डोगरी प्रोग्राम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और इसलै अस मौजूद आं विजयपुर शैह्र दे कन्नै। और तुस दिक्खी सकदे ओ, मेरे पिच्छे इक नैह्र लब्भा करदी ऐ तुहानू। एह् नैह्र दी सफाई जेह्ड़ी ऐ, बिल्कुल अगर गल्ल करचै ते हाईवे दे कंढै कंढै जिन्नियां बी नैह्रां दिक्खने गी लभदियां न, चाहे गल्ल करचै 100 मीटर दी, 200 मीटर दी, 300 मीटर दी, ते नैह्रें दी सफाई जेह्ड़ी ऐ, ओह् कीती गेई ऐ। लेकिन साइडें उप्पर मात्र खाना पूर्ति कीती गेई ऐ। खासकर लोकें दा एह् आखना ऐ कि नैह्रें दी सफाई जेह्ड़ी प्रापर तरीके कन्नै नेईं कीती गेई। 31 मार्च गी दिखदे होई एह् सफाई जेह्ड़ी ऐ, ओह् नैह्रें दी कीती गेई। लेकिन विभाग दी बक्खी दा अगर गल्ल करचै ते साइडें दे उप्पर खाना पूर्ति करियै, जेह्ड़ा सफाई करियै ओह् चली गे। और बेहद अगर गल्ल करचै कि इस इलाके दी गल्ल करचै ते ज़्यादातर किसान जेह्ड़े नैह्रें पर डिपैंड ऐ और बड़ी परेशानी जेह्ड़ी किसानें गी औंदी ऐ पानी गी लेइयै। और नैह्रें दी अगर गल्ल करचै ते नैह्रां पूरियां भरोची दियां। साढ़े कन्नै इत्थूं दे लोक बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करचै केह् कुछ इं'दा गलाना और किन्नी जरूरत होंदी नैह्रां दे पानी दी और केह् कुछ इं'दा आखना ऐ। सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम बबल गुप्ता जी। गुप्ता साहब, अस थुआढ़े कोला एह् जानना चाहङन, नैह्र दी सफाई कीती गेई ऐ, केह् कुछ गलाना थुआढ़ा, क्या स्हेई ढंग कन्नै कीती गेई ऐ, केह् कुछ आखना थुआढ़ा? दिक्खो, मेरे स्हाब च कि 1975 च नैह्र बनी ही। ओह्दे बाद कोई 6 म्हीने साल पानी बी आया और सफाई बी रेही नैह्र दी, लोकें, किसानें गी बड़ा फायदा होया खास करियै। और ओह्दे कन्नै जेह्ड़े लोक इत्थै बेचारे न्हांदे हे, कपड़े धोंदी साढ़ी लेडीज़। लेकिन ओह्दे बाद जो नैह्र दी हालत ऐ, ओह् तुस दिक्खा दे ओ केह् ऐ। सफाई जेह्ड़ी कीती ऐ, ओह् जेह्ड़ी ना, केह् आखदे न, खाना पूर्ति कीती जंदी, डोगरी च आखदे न, खाना पूर्ति कीती जंदी ऐ। हून बी दिक्खो, जि'नें सफाई 31 मार्च आ दी ऐ ते इ'नें थोह्ड़ा बहुत कीता। ओह् बी केह् कीता गेआ कि जेह्ड़ा नैशनल हाईवे, जेह्ड़े कोई साढ़े वीआईपी लोक गुजरदे न, गवर्नर साहब गुजरदे जां वीआईपी लोक गुजरदे, उं'दे नजरे र'वै, नैह्र दी सफाई होई ऐ। लेकिन अगर थोह्ड़ा जेहा 100-200 मीटर च इ'नें कीता, उसी थोह्ड़ी ओह्दी डेवलपमेंट कीती ऐ, उस जेह्ड़े ओह्दे कनारे ओह्दे, उ'नेंगी डेवलपमेंट कीती ऐ। लेकिन अग्गें दिक्खेआ जाए ते नैह्र दी हालत इन्नी कंडीशन भैड़ी ऐ कि कुसै बेल्लै बी कोई हादसा होई सकदा ऐ। और में समझना कि इक ते ओह्दी सफाई निं कीती गेई, दूजा एह् ऐ कि दिक्खो, जेह्ड़ी नैह्र ऐ, तुस दिक्खो, पिच्छें दिक्खो, नैह्र पिच्छें साल डेढ़ साल पैह्लें बारिश आई ते दो गड्डियां इत्थै डिग्गी पेइयां हियां नैह्र दे बिच, पूरी नैह्र टुट्टी ही। ते 2 साल होई गेआ, केईं बारी एक्सीन साहब गी, केईं एडब्ल्यू साहब गी और इवन कि डीसी मैडम गी अस मिले, असें आखेआ कम से कम एह् नैह्र जेह्ड़ी ऐ, एह् बनाई जाए ते एह्दी सफाई कीती जाए। लेकिन इस तरफ ध्यान निं ऐ, खाना पूर्ति कीती जंदी, करोड़ां रपेऽ दा फंड्स आंदे न। जिसलै सफाई दी गल्ल करदी ऐ ते फंड्स आंदे, करोड़ां रपेऽ दे ओह् टैंडर होंदे न। लेकिन अगर दिक्खेआ जाए ते खाना पूर्ति कीती जंदी ऐ। हून बी 31 मार्च आ दी ही ते असें दिक्खेआ कि साइडें साइडें थोह्ड़ी खाना पूर्ति कीती गेई, लेकिन कोई नैह्र दी सफाई निं, कोई नैह्र च पानी निं। हून जि'यां बारिश नेईं होई ऐ, दिक्खो, हून एह् जेह्ड़े म्हीने 2 म्हीने बारिश नेईं होई, किसानें दी इन्नी भैड़ी हालत ऐ, फसल बर्बाद होआ दी ऐ। अगर नैह्र च पानी आंदा, लोक, किसान बेचारे पानी देई सकदे, नेईं बारिश ऐ, चलो, पानी देई सकदे लोक, अपनी उं'दी फसल जेह्ड़ी सेफ रौंह्दी। लेकिन इस तरफ कोई ध्यान निं ऐ। और में समझना, जेह्ड़ा एह् डिपार्टमेंट ऐ, इरीगेशन डिपार्टमेंट ऐ, बिल्कुल नालायक ऐ, बिल्कुल सफाई निं करदा। में समझना, कद साल 2 साल बाद अगर कोई आंदे बी हैन ते बस साइडें च मासा मासा जेह्ड़ा घाऽ शाऽ उग्गे दा होंदा, उसी पुट्टदे ते आखदे, "लैओ जी, सफाई होई।" ओह् दिक्खने गी लब्भा करदा। दिक्खो तुस, अगर इ'नें कोई मतलब सफाई करनी ऐ, प्रापर तरीके कन्नै कीता जाए, करोड़ां फंड्स आंदे। जिसलै इ'नेंगी पुच्छो ना भई कोई होर छोटा कम्म दस्सो, जि'यां नैह्र टुट्टी दी ऐ, असें दो त्रै बारी एडब्ल्यू आखेआ भई एह् नैह्र टुट्टी दी ऐ, बनाया, आखेआ साढ़े कोल पैसे ही निं ऐ। ते लेकिन जिसलै उत्थै डिपार्टमेंट च करोड़ां रपेऽ दे फंड्स आंदे न जां उं'दा टैंडर होंदे न, ओह् कुत्थै होंदे पैसे? पैसे ते लगदे न ना, कम से कम पैसे लाओ, लोकें गी एह्दा बेनिफिट मिले। नैह्र बनाने दा केह् फायदा? एह्दे कोला ते लोकें हून नैह्र गी इ'यां बनाई ओड़े दा, नाला बनाई ओड़े दा, कि ओह्दी सफाई गै निं ऐ, पानी गै निं आंदा। और लोकें नाला बनाइयै गंद शंद जो सब सुट्टदे न। अस ओह्दे लोकें गी बी सोचने, लोकें दी गलती ऐ, लेकिन अगर नैह्र स्हेई तरीके कन्नै चले, ओह्दे च पानी प्रापर तरीके कन्नै आए, कुसै दा हिम्मत निं ऐ कि बिच नैह्र च कोई गंद सुट्टे। लोक न्हांदे न, न्हांदे रेह्, कपड़े धोंदे रेह्, और खास करियै किसानें गी पानी दा फायदा मिलदा। लेकिन अफसोस कन्नै अस रिक्वेस्ट करने आं मैडम डीसी कन्नै और इरीगेशन डिपार्टमेंट कन्नै जो प्रापर एह्दी सफाई कीती जाए और प्रापर तरीके कन्नै इत्थै पानी बी दित्ता जाए, तां कि किसानें गी ओह्दा फायदा होए। बिल्कुल, शुक्रिया जी। बिल्कुल, में इक बारी तस्वीरें दे बिच तुहानू दस्सना चाह्ङ, तुस मेरे पिच्छे इक नैह्र दिक्खा करदे ओ। इसलै अगर गल्ल करचै ते अस विजयपुर एम्स दे नज़दीक अस खड़ोते दे आं। तुस दिक्खी सकदे ओ कि बिल्कुल सामनै नैशनल हाईवे गुजरा करदा और नैशनल हाईवे दे कन्नै कन्नै अगर गल्ल करचै ते नैह्र दी दौनें बक्खी जेह्ड़ी ऐ ओह् सफाई कीती गेई और सफाई करने दे कारण जित्थूं जित्थूं नैह्र टुट्टी दी ही थोह्ड़ी, लेकिन मात्र अगर गल्ल करचै ते 100 जां 200 मीटर दी एह् गल्ल ऐ। और ओह्दे कोला अग्गें गल्ल करचै ते बरसांत दे बिच इक हादसा पेश आया हा। इत्थै दो गड्डियां जेह्ड़ियां ओह् नैह्र दे बिच जेह्ड़ियां डिग्गी गेइयां हां, लेकिन इत्थूं नैह्र जेह्ड़ी ऐ ओह् ठीक निं कीती। लोकें बड़ी बारी मंग कीती ऐ कि इसी ठीक कीता जा। इ'यां गै अगर गल्ल करचै ते डीसी सांबा हुंदे अग्गें बी अपील कीती गेई और लगभग इसी लेइयै लोकें प्रोटेस्ट बी कीता हा कि कोई बड्डा हादसा होई सकदा ऐ और आने आह्ले दिनें च होर नुकसान होई सकदा ऐ। और कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै, डिपार्टमेंट दी बड़ी बड्डी नलायकी जेह्ड़ी ऐ ओह् दिक्खने गी लब्भा करदी ऐ कि डिपार्टमेंट ने 100 मीटर नैह्र जेह्ड़ी ऐ ओह् ठीक कीती ऐ ताकि हाईवे पर गुजरने आह्लें गी सारें गी लब्भै कि नैह्र साफ सुथरी ऐ। लेकिन अगर गल्ल करचै, इसी चीज़ गी बचाने दी जरूरत ही ताकि लोकें दा नुकसान निं होऐ, नैह्र दा नुकसान निं होऐ। अगर फंड्स आए न ते फंड्स दे स्हेई इस्तेमाल जेह्ड़ा ओह् होना चाहिदा। और इस्सै बक्खी दी अगर गल्ल करचै ते इत्थूं तक, जित्थूं तक तुस तस्वीरें बिच में तुहानू दस्सना चांह्, तुस दिक्खा करदे होने एह् पुली तक नैह्र दी सफाई कीती। अग्गें अगर नैह्र दी गल्ल करचै ते नैह्र पूरी तरह गंदगी कन्नै भरोची दी ऐ, बिच बड्डे बड्डे बूह्टे होए दे, बिच मिट्टी भरोची दी ऐ। और जरूर बार बार किसान इ'यै मंग करदे आवा करदे न कि नैह्रें दी सफाई जेह्ड़ी ऐ ओह् स्हेई तरीके कन्नै नेईं होआ करदी, लिहाजा सरकार गी एह्दे उप्पर उच्चे कदम चुक्कने चाहिदे, दिक्खना चाहिदा और उच्च अधिकारियें जेह्ड़ा ग्राउंड उप्पर दिक्खना चाहिदा कि जिस पर्पस ताईं नैह्र बनाई गेई ऐ, किसानें गी फायदा देने ताईं, ताकि किसानें दी फसल शैल होई सकै। लेकिन अगर गल्ल करचै ते जमीनी सतह पर गल्ल करचै ते एह् चीजां जेह्ड़ियां दिक्खने गी नेईं लब्भा करदियां। तुसें गी हून गै तुसें असें दस्सेआ कि नैह्र दी केह् कुछ हालत ऐ। अगर मात्र अगर सफाई दी नैह्र दी गल्ल करचै ते एह् बी लोकें गलाया कि 31 मार्च गी दिखदे होई बिल कढांदे, डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ कि ओह् बिल कढांदा ऐ और मात्र जेह्ड़ी ऐ खाना पूर्ति जेह्ड़ी ऐ ओह् कीती गेई ऐ। और नैह्रें दी हालत अगर गल्ल करचै ते सिर्फ बजारें धोड़ी सीमत ऐ साफ सफाई दी, ताकि बजार दे बिच कोई आवै दिक्खै नैह्र साफ सुथरी ऐ। ग्राएं दी अगर गल्ल करचै, जिस नैह्र पर अस खड़ोते आं, इस नैह्र दी अगर गल्ल करचै ते मात्र विजयपुर रामगढ़ अड्डे तक नैह्र दी सफाई कीती गेई ऐ। और अग्गें अगर गल्ल करचै सुआंखा मोड़, जेह्ड़ी नैह्र ऐ जेह्ड़ी ओह् बिल्कुल भरोची दी ऐ। और कोशिश इ'यै, मंग इ'यै कीती जा करदी कि नैह्रें दी स्हेई ढंग कन्नै जेह्ड़ी ऐ ओह् सफाई कीती जा। ते लिहाजा डिपार्टमेंट, हून दिक्खने आह्ली गल्ल एह् ऐ कि डिपार्टमेंट जेह्ड़ा हरकत च आवै, जमीनी फील्ड च उतरै और दिक्खै कि किन्नी जरूरत ऐ नैह्रें दी सफाई करने दी और किसानें गी पानी दी किन्नी जरूरत ऐ और नैह्रें दी साफ सफाई करियै पानी कि'यां किसानें धोड़ी पजाया जा, इसी दिक्खने दी जरूरत ऐ। मंग इ'यै कीती जा करदी ऐ कि नैह्रें आह्ला बक्खी ध्यान देइयै ते नैह्रें गी साफ सुथरा जेह्ड़ा ऐ ओह् कीता जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। जम्मू दे संजय नगर इलाके च इस वेले में मौजूद हां और अगर अस गल्ल करचै ते लगातार बिजली विभाग जेह्ड़ा ऐ सख्ती कन्नै इत्थै कार्रवाई करा करदा ऐ। मामला एह् ऐ कि केईं सारे लोक न जिन्हां दा बिजली दा बिल जेह्ड़ा ऐ ओह् केईं लंबे समें तो जेह्ड़ा पैंडिंग ऐ, जेह्दे बाद हून जेह्ड़ा ऐ बिजली विभाग सख्ती कन्नै कार्रवाई जेह्ड़ा इत्थै करा करदा ऐ और अलग-अलग जगहां पर बिल बी जेह्ड़ा ऐ ओह् देवा करदा ऐ, जित्थै च लगातार कोशिश जेह्ड़ी कीती जा करदी ऐ बिजली विभाग द्वारा कि जेह्ड़ा लॉसेस ऐ उसी रिकवर कीता जाए। उत्थै कि लगातार लोक बी जेह्ड़ा न एह्दे च गुस्से च न कि किस तरह नाल जेह्ड़ी कार्रवाई ओह् कीती जा करदी ऐ। साफ तौर पर तुहानू दस्सी ओड़चै कि जम्मू च जिसलै स्मार्ट मीटर दी कार्रवाई कीती गेई, उस तो बाद लगातार किते ना किते जेह्ड़ी ऐ, ओह्दे बाद सरकार ने साफ तौर पर आखेआ है कि जिन्ने बी लोकां दे बिजली दे बिल पैंडिंग न, ओह् एमनेस्टी जेह्ड़ी स्कीम ऐ ओह्दे तैह्त जेह्ड़ा बिल जेह्ड़े अपने जमा करान, पर ओह्दे बावजूद बी केईं सारे ऐसे लोक न जिन्हां ने बिजली दे बिल जेह्ड़े नेईं जमा कराए, जेह्दे बाद हून जेह्ड़ी कार्रवाई ओह् कीती जा करदी। तुस तस्वीरां दिक्खा करदे ओ संजय नगर दियां, जित्थै कि लगातार जेह्ड़े कार्रवाई ऐ ओह् कीती जा करदी ऐ और बिजली दे कनैक्शन जेह्ड़े न कट्टे जा करदे न। हालांकि लोक जेह्ड़े न ओह् बी लगातार जेह्ड़े न ओह् परेशान न कि किस तरह नाल इन्ना बड्डा बड्डा बिल जेह्ड़ा ऐ ओह् आया, पर उसी बावजूद अगर अस गल्ल करचै ते बिजली विभाग जेह्ड़ा ऐ अपनी कार्रवाई लगातार इत्थै कर रहा है। और साफ तौर पर तुस दिक्खा करदे ओ कि इत्थै इक कुछ कार्रवाई जेह्ड़ी ऐ कीती जा करदी ऐ और इद्धर अगर कोई कुछ गल्लबात करने दी कोशिश भी करगे कि अगर कुछ किसे ने कुछ आखना है, या लगातार दिक्खा करदे ओ तस्वीरां च कि नेगोशिएट भी करा करदे न लोक कि साढ़े खिलाफ जेह्ड़ी कार्रवाई कीती जा करदी ऐ, बिल किस तरह आया इन्ना और केह् कुछ जेह्ड़े हालात न। साफ तौर पर लोक जेह्ड़े न ओह् बी काफी ज्यादा इत्थै परेशान जेह्ड़े नजर आए दे। कुछ बोलना चाहगे जेह्ड़े बिजली दे बिल चैक करो खाली वीर, खंभे चैक करो, खंभेआं च इक इक छे छे कनैक्शन न, मीटर लगे दे न, 20-20 तारां पेई दियां न। ठीक ऐ, एह् चैक करो थोह्ड़ा जेहा खंभा। मतलब चोरी होई? मतलब हां, ओह् शरेआम लब्भ रही ऐ, सारे मार्केट देखो ना, चैक करो अग्गें पिच्छे। हां। उं'दे खिलाफ कार्रवाई होनी चाहिदी, पक्की होनी चाहिदी वीर। हर बंदा ईमानदारी नाल अपनी पेमेंट करे, अच्छा मैह्कमा चलना चाहिदा, डिपार्टमेंट चले। ठीक ऐ। अस दिक्खने आं जेह्ड़े लोक बिल जमा करांदे न, उन्हां नूं बी जेह्ड़ी परेशानी आंदी ऐ गर्मियां दौरान, ते क्योंकि केईं सारे लोक न जेह्ड़े एसी दे घर घर पर बिल हां, हां, हां। पता केह् वीर, ईमानदारी नाल चलोगे देश चलेगा, ठीक है ना? हमेशा सारे ही चेकिंग करके चलो, ठीक है? फिर पेमेंट करिए बंदा, अच्छा लगदा मन, ठीक है। धन्यवाद। ते साफ तौर पर अपनी कार्रवाई जेह्ड़ी इत्थै कीती जा करदी ऐ, पर लोक बी जेह्ड़ा न ओह् किते ना किते आखे करदे न कि जेह्ड़ा बिजली दे बिल न ओह् किते ना किते आए करदे न, पर नेईं, केईं अस बी दिक्खी सकदे खंभे बी केईं सारी ऐसी तारां जे लोक जबरदस्ती जेह्ड़ियां तारां लाइयै, जेह्ड़ा कुंडियां लाइयै यूज करदे, उं'दे आस्तै केह् आखदे? क्योंकि तुस लोक ते बिल दवा करदे ओ, केईं सारे लोक जेह्ड़े न शरीफ बिल दवा करदे न, पर उ'नें बी नुकसान होंदा एह्दी बजह कन्नै। नेईं, ओह् ते गल्ल ठीक ऐ थुआढ़ी सर। एह् ऐ भई दिक्खो, डिपार्टमेंट निं एह् गल्ल आखदा ऐ भई इलीगल चलेआ ऐ, लेकिन एह् कुछ कारणें दी बजह कारण लोक पांदे न तारां शारां बस ऐ, ते फिर कट्ट खट्ट देना बेचारे जि'यां प्रैशर पैंदा। हां जी, ते बाकी हून आउटस्टैंडिंग दा जोर ऐ, आउटस्टैंडिंग एह् ऐ भई कटाए करदे। दिक्खो थुआढ़े सामने कि'यां जोर पेदा ऐ। केह् अपील ऐ लोकें दी? केह् अपील ऐ कि सारे बिल जमा करान? हां, अपील इ'यै रिक्वेस्ट ऐ भई बस एह् ऐ भई जिन्ना बी आउटस्टैंडिंग क्लीयर करन, ताकि लोकां दा बी बोझ हल्का होए, साढ़ा बी हल्का हो जाए डिपार्टमेंट दा बी। हां जी। काफी जरूरी ऐ कि बोझ जेह्ड़ा ऐ हल्का होए और साफ तौर पर इत्थै कार्रवाई जेह्ड़ी ऐ कीती जा करदी ऐ। लोक जेह्ड़े न ओह् इत्थै किते ना किते एह् बी आखा करदे न कि तुस तारां दा जंजाल जेह्ड़ा दिक्खी करदे ओ, एह्दे च केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े कुंडियां बी जेह्ड़े न पांदे न ते उं'दे खिलाफ बी कार्रवाई जेह्ड़ी ऐ इत्थै होनी चाहिदी। लोकां दी बड्डी अपील ऐ और साफ तौर पर दिक्खा करदे ओ लगातार जेह्ड़े लोक न ओह् इत्थै आए दे न और काफी, अगर अस गल्ल करचै ते जम्मू दे अलग-अलग थावां पर करीबन अगर अस गल्ल करचै ते 1100 तो ज्यादा कनैक्शन जेह्ड़े न फिलहाल दे लेई अज्ज तक कट्टी दित्ते जा चुके दे न, जेह्दे च अगर पूर्व, अगर अस मुख्यमंत्री दी गल्ल करचै गुलाम नबी आजाद, एह्दे इलावा पूर्व मंत्री और केईं सारे ऐसे नेता न जिंदे खिलाफ कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् लगातार जेह्ड़ी ऐ होआ करदी ऐ। और साफ तौर पर सरकार बी एह् आखा करदी ऐ कि किते ना किते जेह्ड़ी एमएसटी स्कीम ऐ ओह्दा फायदा अगर लोकां ने नेईं चुक्केआ ते हून उस तो बाद जेह्ड़ी कार्रवाई ऐ ओह् होग। और इंटरेस्ट फ्री, हालांकि सरकार ने आखेआ हा कि पेमेंट जेह्ड़ी ऐ तुस करी सकदे ओ, पर बावजूद एह्दे केईं सारे लोकां ने हाली तक पेमेंट जेह्ड़ी ऐ नेईं कीती, जेह्दे बाद हून लोकां दे घर घर जाइयै बिल बी दित्ता जा करदा ऐ और जेह्ड़ा आउटस्टैंडिंग ऐ ओह्दी बजह कन्नै सरकार साफ तौर पर आखा करदी ऐ कि तुस जल्दी जल्दी अगर जमा करांदे ओ ते ठीक ऐ, अदरवाइज नेईं ते कनैक्शन जेह्ड़ा ओह् थुआढ़ा कट्टेआ जाएगा और उस तो बाद बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् थुआढ़े खिलाफ जेह्ड़ी ऐ कीती जाएगी। और ताईं अज्ज बी दिक्खा करदे आं अस लगातार जेह्ड़े संजय नगर दा इलाका ऐ उत्थै जेह्ड़ी कार्रवाई ऐ ओह् कीती जा करदी ऐ और सरकार बार-बार एह् अपील करा करदी ऐ। हालांकि लोकां दी अगर अस गल्ल करचै ते साफ तौर पर लोकां दा इ'यै कहना ऐ कि जेह्ड़ी कुंडियां पेदियां न ओह् बी इत्थै, सर, केह् आखना चाहगे, जेह्ड़े अस दिक्खी करदे आं कनैक्शन ते कट्टे करदे न, पर कुंडियां बी केई जगह पेदियां न। सर, कुंडियां पेदियां, जेह्ड़े दो नंबर दा कम्म कीते दा होवे, कुंडियां कट्टनियां चाहिदियां। असें ते गल्ल कन्नै, एक्चुअली साढ़ी ते दुकान अपनी, में खरीदी ऐ दुकान। एह् केह् ऐ, एह् पुराना बिल ऐ, किसे आउटस्टैंडिंग चले करदा। दुकान मालिक, जेह्दे कोला में दुकान खरीदी, सानूं निं पता ही बिल आउटस्टैंडिंग चले करदा। ते हून बिल आई गेदा 80,000 रपेआ, हून सानूं पे करने पौना। एक्चुअली ओह् ते 60 ही 60 ऐ खामोखा। ते ओह् बंदे कोला, जेह्दे कोला दुकान खरीदी, उ'नें बिल पे कीते दा नेईं हा। हून साढ़े पेटे पेई गेआ बिल, असीं करवाने पौना सानूं। कम्मकाज ऐ? कम्मकाज, किरपा मालक दी, झूठ क्यों बोलना, कम्म ते ठीक ही ऐ। इ'यां झूठ रोने आह्ला कम्म ही निं साढ़े, असें रोचे महाराज, साढ़ा कम्म निं। किरपा मालक, बहुत बधिया कम्म ऐ। पर अस दिखदे आं केईं सारे लोक न कुंडियां जेह्ड़े पांदे न, उं'दे खिलाफ कार्रवाई होनी चाहिदी। हां जी, होनी चाहिदी, क्यों निं होनी चाहिदी? जेह्ड़े दो नंबर दा कम्म करदे उं'दे ते होनी चाहिदी। लोकां ने इक इक एसी दा कनैक्शन लेदा, पंज पंज एसी चला दे, उं'दे खिलाफ बी होनी चाहिदी कार्रवाई। उं'दी बजह कन्नै केह् होंदा ऐ कि जेह्ड़ा बिल भरदा ऐ उसी बी नुकसान होंदा ऐ और ओह् सफर करदा ऐ। ओह् ते सर होंदा ही ऐ, इ'यां होंदा ही ऐ। चलो, धन्यवाद गल्लबात करने दा। साफ तौर पर अपील जेह्ड़ी ऐ लोकां दी एह् ऐ कि जरूर ओह् बिल पे करने आस्तै बी पूरे तरीके कन्नै त्यार न, सरकार थोह्ड़ी रियायत देऐ। और कन्नै कन्नै के एह् बी आखना होंदा ऐ कि जेह्ड़े खंभे न उं'दे पर दिक्खे करने कि कुंडियां केईं जगह लग्गी दियां न, एह्दी बजह कन्नै कि सरकार, जेह्ड़े अमला ऐ ओह् इ'यै आखा करदा ऐ कि कुंडियां इक ते खत्म होनी चाहिदी। दूई आम जनता दी अपील ऐ कि थोह्ड़ी रियायत सरकार दे और कन्नै कन्नै के जेह्ड़े बिजली दे ओह् पूरे तरीके कन्नै त्यार न कि बिल देन, पर जेह्ड़े लोक नेईं दिंदे उं'दे खिलाफ कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जा करदी ऐ। नेटवर्क 18 दे लेई जम्मू तो में रजत बोरा। तेरा नाम गूंजेगा तो उठेगा एक तूफान, हिलेगी जमीन, मचेगा घमासान, देखेंगे फिर गेम तेरी तेरी। ये है शुरुआत तेरी, अब हर जुबान पे होगी बात तेरी। देखिए पहला टाटा वुमेन्स प्रीमियर लीग 4 मार्च से जियो सिनेमा पर बिल्कुल फ्री। 16 channels, 15 languages, 26 states, 1200 plus reporters, 67 plus crore viewers. India's largest news network, News 18 Network. 16 channels, 15 languages, 26 states, 1200 plus reporters, 67 plus crore viewers. India's largest news network, News 18 Network. 16 channels, 15 languages, 26 states, 1200 plus reporters, 67 plus crore viewers, India's largest news network, News18 Network. News18 ground report programme तुं'दा स्वागत ऐ। तुस तस्वीरें इसलै दिक्खा करदे ओ कि कठुआ दा यूथ जेह्ड़ा ना इसलै नारेबाजी करा करदे न। तुस दिक्खा करदे ओ कि "Go back, Lieutenant Governor Jammu Kashmir, go back." इ'नें युवाएं कन्नै अज्ज जेह्ड़े युवा सड़कें पर उतरे दे न, इ'नें गल्ल करने आं कि किन्नी परेशानी च न और केह् दिक्कत इ'नें आवा करदी ऐ। Go back, go back, go back. केह् नांऽ थुआढ़ा? क्या अज्ज तुस सड़कें पर ओ? नमस्कार, मैं अखिल जसरोटिया, कठुआ दा रैह्ने आह्ला। अज्ज अस इत्थै बड़ा ही पीसफुल तरीके कन्नै असीं प्रोटेस्ट करा ने आं। कैं करा ने? क्योंकि तुहानू पता, जेह्ड़ा साढ़ा यूथ, जेह्ड़े साढ़े बच्चे, इक ते 5-5 साल लग्गी जंदे उ'नेंगी पढ़ने गी, कुसै बी चीज़ दी त्यारी करने गी। दूआ, अगर ओह् बेचारे खुशी कन्नै पेपर देई आंदे कि चलो असीं बड़ा सोह्ना पेपर देई आए आं, मां प्यो गी बी खुशी होंदी कि चलो साढ़ा पुत्तर शैल पेपर देई आया, हून पास होग ते कुतै नौकरी लग्गग, चार पैसे कमाइयै लेआग, साढ़ा बी थोह्ड़ा जेहा कम्म चली पौग। लेकिन तुहानू पता, इ'नें ने दो चार ब्लैक लिस्टड कंपनियां तुप्पे दियां, ओह्दे केह् करदे, उ'नेंगी गै ठेका दिंदे। थुआढ़े माध्यम कन्नै में अपने लोकां गी सनाई ओड़ना चाह्न्नां कि सारें गी पता, सारें गी पता कि एह् कुत्थों पैसा खलोआ दा। एह् कोई अज्ज कोई नोई गल्ल निं ऐ। इ'नें ना ओह् दो चार ब्लैक लिस्टड एपटेक जेह्ड़ी कंपनियां न, एह् तुप्पे दियां, आई जाइयै उ'नें ठेका दिंदे, उत्थों पैसा खंदे ते उ'नें ने बी धंधा बनाई लेदा। उ'नें ने बी चली पौना, पेपर कड्ढने, पेपर लैने, जिसलै रिजल्ट कड्ढने दी बारी आनी ते पेपर कैंसल। इक गल्ल पुच्छां कि बार-बार नेह् स्कैंडल जम्मू कश्मीर च होआ दा, युवां दा जेह्ड़ा भविष्य ओह् किन्ना खतरे पर ऐ इसलै? जदूं दी 370 टुट्टे ते खतरे पर ही खतरा ऐ। युवा है ही खतरे च ऐ। जदूं दी 370, मिगी कोई बी सनाई ओड़ै, एलजी सरकार सनाई ओड़ै, कोई सनाई ओड़ै, 370 टुट्टी दी किन्नी नौकरी यूथ गी दित्ती? में कुछ निं, ना ही रोड, रोड पर केह् करचै? लम्मे पेई जाचै जिसलै भुक्ख लग्गग। अच्छा, हून केह्, इ'नें ने, तुसीं आपूं दिक्खो, लोकां दे घर भन्नी ओड़े, नौकरियां निं दित्तियां, घर भन्नी ओड़े, लोक तबाह करी ओड़े, लोकां दे घर भन्नी ओड़े, ओह्दे बाद लोकां दियां जगह खोह् लेइयां। अस बड्डे बड्डे रोड बना ने आं, बनाओ, खुशी दी गल्ल ऐ। ओह् यूथ गी नौकरी बी ते देओ, तुस घर बी भन्नी आ दे ओ, जगह बी। जे अगर कोई बंदा उत्थै कोई मुंजी ला दा, कोई कनक ला दा, कोई अपने घरै दा सर्कल चलाने ताईं लोकां दी जगह बी खोह् लेइयां। अच्छा, जगह ते खोइयां खोइयां, उप्परों नोआ चली पेआ प्रापर्टी टैक्स। साढ़े कोल ते सैमसंग दे फोन न, वन प्लस दा, एप्पल दा हैनी। हून सनाओ, साढ़े पर प्रापर्टी टैक्स नेईं लग्गग? एह् साढ़े एलजी सर ने आखेआ कि फोन लेई लैओ ते प्रापर्टी टैक्स निं देन होंदा। मिगी एह् सनाओ एलजी सर साहब, तुसीं जिसलै यूपी तो आए हे, तुसीं किन्ने बच्चें गी आईफोन बंडे हे? सनाओ ना, देओ जवाब। तुसीं किन्ने बच्चें गी आईफोन बंडे हे, जेह्दी बजह कन्नै तुसीं इ'यां आखी जा दे ओ कि आईफोन लेई लेदे ते प्रापर्टी टैक्स है निं? थुआढ़े पैसें कन्नै निं लेदे। अगर लेदे बी होगे तां अपने मां प्यो दी खून पसीने दी कमाई कन्नै लेदे। थुआढ़े आंगर एह् एहो जेह् ठेकेदारां गी ओह् देइयै अपना ठेका ते बच्चें कोल पैसे कट्ठे करियै ओह्दे बाद कैंसल करियै ते ओह्दे बाद लाठी चार्ज करियै, वाह भाई वाह एलजी सरकार। में आखना चाह्न्नां एलजी साहब गी उत्थै भेजो जित्थै पानी निं होऐ। कल दा साढ़ा यूथ जेह्ड़ा 2-4 दिन दा खून दे अत्थरू रोआ दा, असें एह् निं चलन देना। दो टूक केह् सनेहा रौह्ग सरकार गी, एलजी इंतजामिया गी थुआढ़ा? में इ'यो आखना चाह्न्नां, असें एह् रोन निं देना। अस यूथ दे कन्नै, अस यूथ दे कन्नै, अस बी यूथ ऐं। कल गी असें बी नौकरी लैनी। सनाओ ना, किन्नियां नौकरियां कड्ढियां तुसीं? मिगी जवाब देओ। प्रापर्टी टैक्स तुसीं लाई ओड़ेआ, असीं देने गी त्यार ऐं। किन्ने लोकां गी नौकरियां दित्तियां, मिगी सनाओ। अब्बल ते बड़ी ब्हादरी कन्नै तुसीं सनांदे ओ, असीं महाराज इन्ने बंदे मलाजम उत्थों कड्ढी ओड़े, इन्ने मलाजम उत्थों कड्ढी ओड़े, ते फिरी उस पोस्ट पर कोई निं लाना? जां कुतों लेआने अपने घरों पिच्छों ते उस पोस्ट पर लाने कि एह् लैओ, लाई देना असीं उत्थों लेआइयै। मिगी सनाओ, जदूं दा 370 टुट्टी, सानू लोकल लोकां गी केह् थ्होएआ? 370 टुट्टी, सानू लोकल लोकां गी केह् थ्होएआ? मन्नी लेआ, बाह्र लेआना, हिमाचल आह्लें जगह खरीदी लेई। में आखना कि फलाने होर कोई स्टेट, पंजाब आह्लें इत्थै जम्मू कश्मीर च जगह खरीदी लेई। साढ़े कोल ते तुसीं सब कुछ खोही लेआ, कम से कम एह्दा ही स्हारा हा कि चलो नौकरी थ्होई जाग ते अपने परिवार, अपने मां प्यो जि'नें ने सानू इन्ने तो इन्ना कीता, उ'नेंगी असीं चलागे, बुढ़ापे दा स्हारा बनगे। लेकिन तुसीं ओह् बी रोड पर लेआई ओड़े। बिल्कुल, काफी रोशित युवा सानू लुब्भे न। इ'नें आखेआ कि फ्यूचर कुतै ना कुतै इ'नेंगी अंधकारमय लुब्भा करदा। साढ़े इक साथी होर बी जुड़ा करदे, उ'नेंगी पुच्छने आं। जी, केह् नांऽ? मेरा नाम ऋतिक पौडेल, जैसे आप जमला जानते हैं। तुसें बी फार्म भरे दा हा? बिल्कुल, बिल्कुल, मैंने भरा था। मैंने बहुत हार्ड वर्क किया था उसके लिए कि मेरे को निकाल। उस टाइम मैंने बहुत मेहनत की थी, मेरे पेरेंट ने मुझे सपोर्ट किया था। चलो, मैं रात रात भर जाग के पढ़ता था उस टाइम पे। बट जब मुझे पता चला कि मेरे साथ, मतलब, पेपर देने के बाद, रिजल्ट आने के बाद मुझे पता चल रहा कि वहाँ पर रिजल्ट है ही नहीं, फेल हो चुकी है रिजल्ट, तो वो मेहनत का क्या फ़ायदा, मुझे बताना चाहूँगा, क्या फ़ायदा? मैं उस पढ़ लिखूँगा, अभी मैं ग्रेजुएशन भी करूँगा, कभी कुछ पीएचडी करूँगा, फ्यूचर में कुछ भी करूँगा, तो क्या फ़ायदा? क्या मैं रेहड़ी लगाऊँ जाके एलजी साहब से, बाद में ये टैक्स भरूँ, प्रॉपर्टी टैक्स दे दूँ? तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै लिथियम दा भंडार सलाल इलाके च जरूर पाया गेदा ऐ, लेकिन हून सलाल दे लोकें दा पलायन होने दा जेह्ड़ा सिलसिला, यानी कि शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् होना बी जेह्ड़ी ऐ हून जरूर स्वाभाविक जेह्ड़ी ऐ ओह् बनी दी ऐ, की के लिथियम कड्ढने आस्तै, की के जेह्ड़े रिहायशी इलाके न उ'नेंगी खाल्ली करना बेहद ज़्यादा जरूरी ऐ इस बेल्लै रियासी एडमिनिस्ट्रेशन आस्तै बनी चुके दा। और रियासी एडमिनिस्ट्रेशन जेह्ड़ी ऐ ओह् आर्डर कड्ढा दी ऐ कि उ'नें इलाकें गी जेह्ड़ी ऐ चयनित करा दी, लोकेट करा दी ऐ कि जित्थुआं लिथियम जेह्ड़ा ऐ निकलना शुरू होना ऐ, कि ओह् जित्थै लोक रवा दे हे रिहायशी इलाके, उ'नेंगी खाल्ली करने दी जेह्ड़ी ऐ जरूरत जेह्ड़ी ऐ आन पेदी ऐ। यानी कि हून पैटर्न इक त्यार होई चुके दा ऐ। मेरे कन्नै सलाल दे गै वासी इस बेल्लै मौजूद न, सलाल दे रौह्ने आह्ले न। लिथियम इं'दे घरै दे, जेह्ड़ी ऐ जमीन दे थल्ले दे लिथियम पाया गेदा ऐ, अग्गें पिच्छें जमीनें च जेह्ड़ा लिथियम पाया गेआ। में इं'दे कन्नै गल्लबात करना, तफसीलात और जानने दी कोशिश करना कि हून तुं'दा घर-बार जेह्ड़ा ऐ, हून उत्थूं जेह्ड़ा ऐ तुसेंगी जरूर उत्थां पलायन करना पौना और एह् पूरे देश आस्तै जेह्ड़ी ऐ इक किस्म दी इक कुर्बानी जेह्ड़े न एह् लोक बी, सलाल दे लोक जेह्ड़े न देआ दे न। अर्जुन होर न मेरे कन्नै। अर्जुन जी, तुस सलाल दे रौह्ने आह्ले ओ। लिथियम दा भंडार जिस बेल्लै पाया गेआ थुआढ़े इलाके च, सलाल च पाया गेआ, ते खुशी ते जरूर होनी ऐ इक, लेकिन हून गम दा बी सामना तुस करना पवा दा तुसें लोकें, की के तुसें पलायन बी करने दी जेह्ड़ी ऐ त्यारी हून करना पौनी ऐ, अगर देश आस्तै, अगर देश दे हित आस्तै कोई कम्म करना होग तां। बिल्कुल करण जी, में तुसेंगी इक गल्ल आखना चाह्ङ, अगर देश दे हित बिच अगर एह् साढ़ा लिखेआ कि असें इक कुर्बानी देनी, अपनी जगह छोड़नी, जमीन छोड़नी, ओह्दे बाद अपने घर घ्रिस्ती, अपनी बस्ती दी, कंदू दी, बजुर्गें दी एह् साढ़ी जमीनां बाड़ियां न, ओह् छोड़नियां, तां अस एह् कुर्बानी देने गी त्यार आं। लेकिन अस सरकार अग्गें इक अपनी एह् बी रखगे, मांग बी रखगे कि अगर असेंगी इत्थुआं सारी जमीनां, जायदाद, साढ़ी सब बाड़ियां खत्म होई जानियां, एह् अगर कुर्बानी असें देनी, तां एह्दे आस्तै असें बी थोह्ड़ा अच्छी स्हूलियत दित्ती जाए सरकार तरफों, कोई अच्छा रौह्ने दी जगह दित्ती जाए, तां कि अस, लेकिन साढ़े आस्तै तां अस मनगे लिथियम निकलेआ दा ऐ, लिथियम हून असें केह् करना ऐ? पत्थर साढ़े आस्तै तां पत्थर गै ऐ ना, क्योंकि लिथियम एह् मशीनरी बिच जाग तां एह् निकलना, प्योर होग, ओह्दे बाद केह् पता कि'यां बनाना। साढ़े आस्तै अज्ज बी एह् पत्थर दा पत्थर गै ऐ। ते मिगी इक चीज तुस दस्सेओ कि हून तुसेंगी एडमिनिस्ट्रेशन दी तरफ दा नोटिस बी आना शुरू होई चुके दे न कि जेह्ड़ियां जगहां न, जेह्ड़ियां न, ओह् इक नंबरी, दो नंबरी जगहें गी, यानी कि ढूंढेआ जा दा, सरकारी जगह बी चयनित कीता जा दा और जेह्ड़ी मलकियत जमीन जेह्ड़ी ऐ, उसी बी जेह्ड़ा ऐ, ओह् लोकेट कीता जा दा, जेह्ड़ा ओह् सिलेक्ट कीता जा दा, कुत्थै कुत्थै ऐ ओह्। इक आर्डर निकले दा डीसी आफिस रियासी तों, डीसी द्वारा, ओह्दे च एह् बी दित्ते दा कि जेह्ड़े बी इस एरिये च जिन्नी बाउंड्री होनी, इस बाउंड्री च जेह्के मकान न, जगह न, कोह्दी कोह्दी जगह ऐ, छानबीन कीती जाए, किन्ना एरिया ऐ, किन्ना ऐ, रेवन्यू डिपार्टमेंट एह्दी जांच पड़ताल करने आस्तै कम्म शुरू करी दा। कम्म शुरू करी दा, बिल्कुल। हून सरकार बी चांह्दी ऐ कि जेह्ड़ा लिथियम दा जेह्ड़ा भंडार सलाल इलाके च पाया गेआ, उसी जल्द कोला जल्द जेह्ड़ा ऐ, ओह् कड्ढने दी जेह्ड़ी ओह्दे उप्पर त्यारी कीती जा, यानी कि प्रोसीजर शुरू करना जेह्ड़ा सरकार करी चुकी दी ऐ। आलमोस्ट टैंडरिंग दा बी कम्म जेह्ड़ा ऐ, हून सुनने गी इ'यै आवा दा कि लगातार सोशल मीडिया दे राहें बी मैसेज जेह्ड़े पुज्जा दे न, और जेह्ड़े साढ़े सोर्सिस न, ओह् बी एह् दस्सा दे न कि हून जल्द कोला जल्द मार्च एंडिंग तक जेह्ड़ा ऐ, एह्दी टैंडरिंग जेह्ड़ी ऐ, ओह् होई सकदी ऐ। बलबीर सिंह, तुस बी सलाल दे रौह्ने आह्ले ओ, बिल्कुल घरै दे तुं'दे अग्गें पिच्छें आले दुआले और जमीन दे थल्ले परत दे उप्पर जेह्ड़ा ऐ, तुं'दा लिथियम दा भंडार जेह्ड़ा इस बेल्लै पाया गेदा। तुस लिथियम दे उप्पर गै इस बेल्लै र'वा दे ओ। लेकिन हून तुं'दी घर दी जेह्ड़ी भावना, तुं'दा ध्यान जेह्ड़ा हून पिछड़ा सलाल गै रौह्ना, चाहे तुसेंगी पलायन जरूर करना पौग। एह् केड्डा बड्डा दुख ऐ, इक खुशी बी ऐ और दुख बी जरूर ऐ कि घर बार छड्डा दे तुस। जी, शुक्रिया करण जी। गल्ल करचै, बिल्कुल स्हेई बोलेआ तुसें। जित्थै बंदा रौंह्दा ना, ओह् चीज छोड़ी निं सकदा, चाहे ओह् मरदे धोड़ी निं छुड़कदी, क्योंकि ओह्दे नै जन्म लैते दा होंदा। ते उस कन्नै अगर गल्ल कीती जाए तां कि इक गर्व दा ऐ कि साढ़े जेह्के ग्रांऽ जेह्ड़ा ऐ, पूरे देश लेई, अपने देश लेई कम्म बी आना ऐ। लेकिन कम्म तां आना ही आना, लेकिन ओह् सुविधां असेंगी दित्ती जान, जि'यां अस सोचगे, दिक्खो, हर उद्धर कोई बी कोई इन्ना अमीर निं ऐ, बिजनेस निं ऐ, इन्ना निं ऐ। ओह् लोक केह् करदे, खेती बाड़ी करदे। अस खुद खेती बाड़ी करने होन्ने आं। ओह् जिसलै अस अपनी रुट्टी लेइयै बाड़ियै जन्ने होन्ने आं, उत्थै राह्नी बाह्नी, उत्थै खानी पीनी, ओह् चीजां सारियां जेह्कियां बिल्कुल खत्म होई जानियां। जिं'दे कोल इक इक कोठू ऐ, ओह् जिसलै ओह्दे नाल चुक्की ओड़ङन तां कुत्थै छोड़ना ऐ? अस चाह्न्ने आं कि सरकार साढ़े जरूर, दिक्खो, इक गर्व दी गल्ल एह् ऐ कि साढ़ा ग्रांऽ जेह्का ऐ, भारत लेई कम्म आ दा, गर्व दी गल्ल ऐ। इक श्राप एह् ऐ कि जिसलै असें उत्थै कड्ढना ऐ। एह् दो चीजां न। दिक्खो, बरदान ते श्राप दोनों चीजां सामनै लभदियां। सुनने च आया बलबीर जी कि जेह्ड़ियां लेडीज न, माता भैनां जेह्ड़ियां घर, ओह् घरें रोना शुरू करी चुकी दियां कि असें अपना घर-बार छुड़ना पवा दा। केईं पीढ़ी दर पीढ़ियां तुस जेह्ड़े सलाल दे गै रौह्ने आह्ले ओ। दिक्खो, बिल्कुल सरकार, दिक्खो, अगर एह् सरकार बिल्कुल गल्ल सुना दी ऐ, ते में बिल्कुल सनाना चाह्न्नां, सलाल दे नांऽ पर जिसलै सलाल डैम बनेआ हा, अज्ज 40 साल उसी बने दे चलदे होई गे। उसलै जिसलै बनाया हा, उं'दे कोल इन्ना सोर्स निं हा। अज्ज दा अरबां खरबां रपेऽ कमा दी ऐ, लेकिन सलाल गी केह् मिलदा? जमीनां बी गेइयां, अज्ज उं'दे जेह्के घरै दे लोक न, ओह् खज्जल होई गे, कोई रोजगार निं ऐ। इ'यां इ'यै स्हाब इत्थै सरकार एह् निं करै, सरकार साढ़े लेई जरूर सोचे कि असें जमीन दे बदले जमीन दित्ती जाए और घर दी जगह घर दित्ते जाए। ऐसा निं होऐ कि इक कमरे अंदर जेह्का ऐ बन्नी ओड़े ते ओह् इक कोठी अंदर कि'यां रौह्ना होना। तुस आपूं इक ग्राईं बंदे ओ, तुस सोचो कि साढ़े कोल क्या जगह होग तां अस खेतीबाड़ी करियै अपना गुजारा करी सकदे आं। बिल्कुल। हून जरूर इं'दी भावना जेह्ड़ी अपने घरै कन्नै बी जुड़ी दी ऐ। हर कोई इक जेह्ड़ा शख्स व्यक्ति होंदा, ओह् बड़ा घर, जेह्ड़े सपने घर दे जेह्ड़े संजोई संजोई जेह्ड़ा घर त्यार करदा ऐ और ओह्दे उप्पर जेह्ड़ी मेह्नत बी करदा दिन रात। लेकिन हून इकदम जेह्ड़ा सरकार दा इक आर्डर आई जंदा, एडमिनिस्ट्रेशन रियासी दा आर्डर आई जंदा कि हून घरें गी जेह्ड़ा हून डिफाइन करना शुरू करी चुकी दी ऐ एडमिनिस्ट्रेशन कि हून तुसें गी जेह्ड़ा ऐ हून पलायन करना पौना, जिं'दे घरै दे अग्गें पिच्छें जेह्ड़ा लिथियम दा भंडार जेह्ड़ा पाया गेदा ऐ। हून एह् लोक जेह्ड़े न जरूर आहत बी जरूर होआ दे न, लेकिन इक अपने आप गी गर्व बी जरूर फील करा दे न कि अस सलाल दे रौह्ने आह्ले आं और सलाल जेह्ड़ा पूरे देश आस्तै कम्म औने आह्ला ऐ। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। ए लड़की, तेरा नाम क्या है? पूछे।